हजमार धीरे धीरे कटी है बउआ के सखी बउआ बड़ दुलारू हई रे। हजमार धीरे धीरे कटी है बउआ के सखी बउआ बड़ दुलारी हई रे। उहे सुनी बउआ के मामा रूस गेलई रे, कुर्सी पर से गिर गेलई रे लाला नार कैसन नी छत्र बेटा जनम लेलकई उहे हजमा मांग लेलकई रे। बउआ